जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं अभिषेक। प्रदेश के सब्बो मतदान केंद्र म आज विशेष संक्षिप्त पुनरीक्षण शिविर लगाए गे रिहिस। एखर अलावा काली 13 अउ अवइया 19 अउ 20 अगस्त के घलो विशेष शिविर लगाए जाही। जेन लोगन के नाम अभी तक मतदाता सूची म नइ जुड़े हे, ओमन ए विशेष शिविर म जाके आवेदन जमा कर सकथे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह 15 अगस्त के नई दिल्ली के लाल किला म आयोजित स्वतंत्रता दिवस समारोह म ध्वजारोहण करही। ए कार्यक्रम म जम्मो देश ले लगभग 1800 विशेष पहुना मन शामिल होही। एमा छत्तीसगढ़ ले पांच किसान उत्पादक संगठन के प्रतिनिधि अउ केंद्र सरकार के आने-आने योजना के 29 लाभार्थी परिवार ल घलो नेवता मिले हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रायपुर म राखे गए कार्यक्रम म शिक्षक भर्ती के अंतर्गत व्याख्याता मन ल नियुक्ति पत्र अउ पढ़इया लइका मन ल हायर सेकेंडरी सह आईटीआई ट्रेड प्रमाण पत्र बांटिन। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह एक निजी विश्वविद्यालय के उद्घाटन समारोह ल संबोधित करत हुए किहिन कि विद्यार्थी मन ल कौशल, ज्ञान अउ बुद्धि ले संपन्न होना चाही, जेखर ले ओमन ह बड़का शहर म पढ़इया मन ले आगू बढ़ सकय। राज्य सरकार ह मुख्यमंत्री उच्च शिक्षा प्रोत्साहन छात्रवृत्ति योजना ल स्वीकृति प्रदान कर दे हे। ए योजना ले उच्च व्यावसायिक संस्थान म प्रवेश के बेरा विद्यार्थी मन ल अधिकतम 50,000 रुपया वार्षिक एकमुश्त पइसा दे जाही। आज अंतर्राष्ट्रीय युवा दिवस हवय। ए मउका म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेश के सब्बो युवा मन ल बधाई अउ शुभकामना दिन हे। आज विश्व हाथी दिवस घलो हवय। ए मउका म प्रदेश म मानव हाथी द्वंद के नियंत्रण बर जन जागरूकता ले जुड़े अब्बड़ अकन कार्यक्रम के आयोजन करे गिस। अवइया 17, 18, 19, 22 अउ 23 अगस्त के रईपुर म आने-आने जगह म रोजगार अउ ऋण मेला के आयोजन करे जाही। रईपुर जिला के अटारी स्थित स्वामी आत्मानंद शासकीय अंग्रेजी माध्यम आदर्श महाविद्यालय म प्रवेश के आखिरी तारीख 14 अगस्त हे। कोंडागांव नगर पालिका परिषद के अध्यक्ष पद बर होए चुनाव म कांग्रेस प्रत्याशी वर्षा यादव ह जीत दर्ज करे हे। मुख्यमंत्री ह आज राजधानी रईपुर म रजकगुड़ी शहरी औद्योगिक पार्क के लोकार्पण करिन। एमा परंपरागत रूप ले कपड़ा के धुलाई अउ प्रेस के काम म लगे रजक समाज ल आधुनिक सुविधा मिलही अउ राज्य सरकार के हाफ बिजली बिल योजना के फायदा अब भिलाई स्टील प्लांट यानी बीएसपी टाउनशिप के उपभोक्ता मन ल घलो मिलही। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।